अस्सलाम वालेकुम नाज़रीन। प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ सां गॾु मां जो मेज़बान मेराज हबीब। हिकु पासे PDM जे जलसनि जे हलण जो सिलसिलो जारी आहे त ॿिए पासे कोरोना वायरस जी ॿी लहर मुल्क में ख़तरनाक साबित थींदी पई वञे। काल्ह PDM जो पेशावर में जलसो थियो ऐं जलसे दौरान आवाम पारां भरपूर नमूने सां शिरकत कई वई। PDM जे जलसे दौरान PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी पारां हिकु भेरो ॿीहर इहो अल्टीमेटम ॾिनो वियो त हीअ हुकूमत जनवरी खां वधीक न हली सघंदी। ॿिए पासे मौलाना फज़लुर रहमान पारां वाज़े तौर ते फ़ौज बाबति इहो चयो वियो त अगरि फ़ौज सियासत में मुदाख़लत न कंदी त को बि फ़ौज जो नालो न वठंदो। मजमूई तौर ते PDM जा जेके बि जलसा थियनि था उते फोकस इस्टेब्लिशमेंट हुजे थी ऐं हुकूमत ते बि साॻिए तरीक़े सां तनक़ीद जा सिलसिला जारी आहिनि। कुझु ॾींहं अॻु में ई ख़्वाजा आसिफ़ पारां हिकु तजवीज़ पेश कई वई हुई त अदालतुनि ज़रिए क़ौमी डायलॉग तरफ़ वञो वञे ऐं क़ौमी डायलॉग जूं ॻाल्हियूं हिन वक़्तु थियनि पियूं। हुकूमत बि इन ॻाल्हि खे कंहिं हद ताईं तस्लीम करे चुकी आहे त हू चाहिनि पिया त ॻाल्हियूं थियनि। शेख रशीद पारां बि इहा ॻाल्हि वाज़े कई वई आहे त आख़िरकार हुकूमत वटि अपोज़िशन खे अचिणो पवंदो ऐं ॻाल्हियूं करणियूं पवंदियूं। हिन वक़्त ताईं हिन मुल्क में सभ खां वॾो सवाल साफ़ शफ़ाफ़ इलेक्शन था आहिनि। ताज़ो ई गिलगित बल्तिस्तान जे चूंडुनि खां पोइ बि PDM पारां उन्हनि चूंडुनि खे भरपूर नमूने सां रद्द कयो वियो ऐं अॻिते जे लाइ PDM जा जलसा रथियल आहिनि मुल्तान ऐं लाहौर, जंहिंजे लाइ हुकूमत पारां अॻु में ई इहो वाज़े तौर ते ॿुधायो वियो आहे त हाणे वधीक जलसा करण जी इजाज़त न ॾिनी वेंदी। अगरि जलसा कया विया त क़ानूनी कार्रवाई कई वेंदी, छो त कोरोना वायरस तेज़ी सां वधी रहियो आहे। इन सॼे मामले ते पाण प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। हिन वक़्तु जेका सियासी कशीदगी असांखे नज़र अचे पई उन बाबति ॻाल्हाईंदासीं। असांखे हिन वक़्तु वीडियो लिंक ज़रिए जॉइन कयो आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी जा सीनियर अॻुवान आहिनि, MNA आहिनि नवाब यूसुफ टालपुर साहब। सर अस्सलाम वालेकुम। नवाब साहब ॿुधाए जो ज़ाहिरी तौर ते त ओवरव्यू हिन वक़्तु जेका सूरत हाल हले पई, खणी पोइ कराची जो जलसो हुजे, काल्ह पेशावर में जलसो थियो, कोयटा जो जलसो हुजे, हुकूमत खां वधीक एस्टेब्लिशमेंट हिन वक़्तु फोकस हेठि नज़र अचे पई। कीअं पिया ॾिसो हिन वक़्तु सियासी सूरत हाल खे? मौजूदु सियासी सूरत हाल जेका आहे इन में इहो चई सघिजे थो त फेडरल गवर्नमेंट पैनिक में आहे ऐं हू अलाए छो पंहिंजा जलसा करणु चाहे थी ऐं दुकान, शॉप्स, मॉल्स सभु खुलियल रखणु चाहे थी। बाक़ी जलसनि ते पाबंदी जे हवाले सां इहा सॼो कुझु करे थी। हालांकि जॾहिं सिंध में जलसो थियो, तमामु वॾो जलसो थियो कराची जे अंदरि, त उन में जीअं मास्क बि प्रोवाइड कया विया हुआ, सैनिटाइज़र्स बि हुआ। हिते हिनखे चई बीह रहियासीं फ्रंटियर में त भई इहो बि सिलसिलो तव्हां कयो, पर हिन जी सॼी कंसंट्रेशन हुई त हिन जलसे खे असीं फेल कयूं। तंहिंजे करे मुसलसल सुबुह खां वठी आफ्टरनून ताईं जेसि ताईं जलसो शुरू थियो तेसि ताईं वन बाय वन जेके बि गुज़रा हुआ उन्हनि इन जे ख़िलाफ़ प्रोपोगंडा कई, माण्हुनि खे डिॼारियो, माण्हुनि खे झलियो ऐं उन खां पोइ फाइनली प्राइम मिनिस्टर बज़ाते ख़ुदि बि हिते अची गुफ़्तगू कई ऐं उन में चयईं त बाबा कोरोना आहे ऐं तंहिंजे करे तव्हां न वञो ऐं तव्हां आहे सॼो कुझु। त हिकिड़ी क़िस्म जी पैनिक आहे। तव्हां जेकॾहिं उते बि साॻियो इहो सिलसिलो रखो आहे जेको हिते रखियो, जंहिंमें सैनिटाइज़र ॾियो आहे, मास्क ॾियो आहे, त मुंहिंजे ख़्याल में वधीक बहितर थिया। पर हिननि जी एॾी कोशिशि करण जे बावजूद बि जेको जलसो जे नमूने सां माण्हुनि रिस्पॉन्ड कयो, उहो मुंहिंजे ख़्याल में हिकु मिसाल आहे। छाकाणि तमामु जेके रस्ता हुआ उन जाइ जा जिते जलसो उहे सभु कंटेनर लॻाए हिननि सील करे छॾिया। इन हद ताईं जेका लीडरशिप आहे उन्हनि खे बि ॻोल्हणो पियो त किथां कहिड़ो कस मिले त असीं पंहिंजे जलसे गाह ते पहुचूं। त दिस इज़ अ सॉर्ट ऑफ अ पैनिक हुननि में आहे। बाक़ी ॿियो कुझु जेको आहे बाक़ी कोरोना डेफिनेटली आहे। कोरोना आहे त उन कोरोना जे सिलसिले में तव्हांखे इफेक्टिव मेजर्स वठो। तव्हांजा मेजर्स इहे आहिनि त जॾहिं सिंध हुकूमत मेजर्स वरिता हुआ ऐं इहे लॉकडाउन्स कयो हुन, ओॾी महिल तव्हां चओ त हीअ ज़ुकाम आहे, निज़लो आहे ऐं तव्हां उनखे डिस्करेज कयो ऐं डिस्करेज उन हद ताईं कयो जो उहे सभु शयूं जेके आहिनि से तव्हां ख़तमु कराए छॾियो। जेकॾहिं उहो ख़तमु न करायो आहे उनखे तव्हां मेंटेन कंदा अचो आहे त अॼु जेका सूरत हाल कोरोना जी ठही आहे अनफॉर्चुनेटली या न थिए आहे। अच्छा नवाब साहब, हिते ज़ाहिरी तौर ते जेके शुरूआती तौर ते सिंध हुकूमत पारां वॾे वज़ीर पारां इनिशिएटिव वरिता विया उनजी तारीफ़ सभिनी कई ऐं
ज़ाहिरी तौर ते असां ॾिठोसीं उन टाइम जेको वफ़ाक़ी हुकूमत जो रवैयो उहो बि सभिनी जे साम्हूं आहे, पर हिन भेरे असांखे थोरो उबतो सिलसिलो नज़र अचे पियो। अपोज़िशन इन ज़िद ते बीठल आहे त असांखे जलसा करणा आहिनि, हालांकि हुकूमत खे जे साइड ते रखूं त मेडिकल पॉइंट ऑफ व्यू खां डॉक्टर्स जी बि इहा ई राय आहे त फ़िलहाल जेका ॿी लहर आहे उहा ख़तरनाक साबित थी सघे थी, जलसा वधीक न कया वञनि। छो त मुल्तान में नेक्स्ट जलसो थियणो आहे, उते पाकिस्तान पीपल्स पार्टी ई हिन जी मेज़बानी कंदी हिकु भेरो ॿीहर। त छा सम्झो पिया त माण्हुनि जी ज़िंदगियुनि खे ते एतिरो रिस्क खणी सघिजे थो जो इन सूरत हाल में बि अॻिते वधी सघिजे? थी सघे थो ईंदड़ वक़्त में सभ खां वॾो मसइलो असांजो हुकूमत खां वधीक कोरोना वायरस हुजे? मां सम्झां थो त मौजूदा जेका कोरोना वायरस आहे इन खां वॾी में वॾी कोरोना वायरस जेका आहे सा 2018 जी इलेक्शन में जे नमूने सां सेलेक्ट थी इमरान आहे उहा आहे। ही जेका कोरोना आहे इन खे माण्हू वरी पहुची बि वेंदो, पर उन कोरोना मां जेसिताईं जिंद नथी छुटे त हिन कोरोना खां सवाइ बि जेके माण्हू आहिनि ते एॾे गुरबत में अची वेंदा, एॾे महांगा थी वई आहे जो उहे ख़ुदि ई उहे थींदा। बाक़ी जेसिताईं तव्हांजी इहा गुफ़्तगू आहे त इन में इहो थियणु खपे त तव्हांखे ऐं हुननि खे इहो सोचणु खपे त हिकिड़ो PDM पंहिंजो लाइअमल ठाहियो आहे ऐं उन लाइअमल ठाहिण खां पोइ उहो हिकिड़ी शइ हींअर पीक ते वियल आहे, ऐं जॾहिं उहा शइ पीक ते वियल आहे त इहा इन नमूने सां हिननि जे बयानबाज़ी ते हिन हुन ते ख़तमु थींदी। पाण जलसा करे पियो, हिकिड़ी ॾींहुं अनाउंस कई त भई हाणे जलसा बंदि आहिनि, ॿिए ॾींहुं संदसि ई जलसो हो जेको पाण कई। ऐं हींअर बि तव्हां जेकॾहिं ॾिसंदा त हुनजी जेका इहा एडवाइज़र आहे इंफॉर्मेशन जी पंजाब जी, तंहिं बि हिकिड़ी कॉर्नर मीटिंग कई आहे त हू कनि त हिलाल आहे, अपोज़िशन करे त हराम आहे। इहो अहिड़े नमूने सां कुझु हलंदो। ऐं नेचुरली हाणे अपोज़िशन जंहिं लेवल ते खणी वई आहे ऐं जेका हिननि ॿाराणी कई आहे, हमेशह सियासत में गुफ़्तगू डायलॉग ई आहे जेको हर मसइले जो हल आहे। हिते जो प्राइम मिनिस्टर असांजे लीडर ऑफ अपोज़िशन खे हथु ॾियण लाइ तयारु कोन्हे त डायलॉग करण लाइ छा तयारु हूंदो? ऐं उन खां पोइ उहो जेकी कुझु करे पियो उन जा नतीजा जेके निकिरनि पिया, अफ़सोस सां चवणो पियो पवे त अर्लियर हिन मां जिद छुटे बेटर इट इज़। ठीक नवाज़ साहब, जेको हिन वक़्तु PDM जो मौक़िफ़ आहे या जेका मुसलसल सियासत हले पई, जलसा अवां बि उन में शरीक बि थियो था, अवां जी नज़र मां बि शयूं गुज़रनि थियूं, या इवन काल्ह वारे जलसे खे ॾिसजे मौलाना फज़लुर रहमान खां वठी बिलावल भुट्टो ज़रदारी खां वठी मरियम नवाज़ खां वठी अख्तर मेंगल खां वठी जेके बि जमातूं आहिनि उन्हनि जो फोकस इमरान ख़ान खां वधीक इस्टेब्लिशमेंट ॾांहुं हुजे थो ऐं फ़ौज ॾांहुं वाज़ तौर ते बार बार उन्हनि जो ज़िक्र थिए थो। अवां छा था सम्झो त ही सूरत हाल केॾांहुं पई वञे? छा वाकई जेके शयूं जेके एजेंडा तयारु थी हुई PDM जे तरफ़ां चार्टर ऑफ पाकिस्तान जूं ॻाल्हियूं थियनि पियूं, अवां जे तजुर्बे मूजिबि उन तरफ़ असां वधूं पिया या वधीक शयूं कुझु पार्टियुनि जे लाइ ख़तरनाक साबित थी सघनि थियूं जंहिंमें मुस्लिम लीग नून अॻियां नज़र अचे थी? न, नेचुरली मुस्लिम लीग नून जेका आहे तमामु हिकिड़ी एग्रेसिव पॉलिसी वरिती आहे ऐं नेचुरली हुन हिकिड़ी एग्रेसिव पॉलिसी वरिती आहे, पर विदिन PDM इहो तय थियल आहे त पॉलिसी उहा थींदी जेका PDM में सभु गॾिजी वेही करे तय कंदा। छाकाणि त सभु कंहिंजी पंहिंजी पार्टी जो पंहिंजो प्रोग्राम आहे, जेका जंहिंजी पार्टी आहे उहा पंहिंजे पार्टी जे हिसाब सां हलंदी, पंहिंजे मंशूर जे हिसाब सां हलंदी। जेसिताईं इस्टेब्लिशमेंट जे इन में इंटरफेरेंस जो तालुक़ु आहे त उनखे त सभु को ॻाल्हाईंदो न, त उन ते छो न ॻाल्हाइनि? उन ते ॻाल्हाइनि था, पर डायरेक्टली एज सच मूं न ॿुधो त कंहिं बि डायरेक्टली आर्मी ते या फ़ौज ते कंहिं अटैक कयो हुजे इन क़िस्म में, सवाइ इन जे त हुननि चयो त भई जेकॾहिं के बि माण्हू ईअं कंदा त असीं हुनजा नाला खणंदासीं। दैट इज़ फेयर इनफ। छाकाणि त हीउ जेको इदारो आहे फ़ौज जो, इहो हिकिड़ो तमामु इम्पॉर्टेंट इदारो आहे ऐं इहो इदारो उहो इदारो आहे जेको असांजे बॉर्डर्स खे संभाले थो, जेको कहिड़ी के बि क्राइसिस पाकिस्तान में थियनि था उनखे संभाले थो, पंहिंजूं जानूं कुर्बान करे थो। पर उन में जेकॾहिं के इंडिविजुअल्स अहिड़े क़िस्म जी ॻाल्हि कंदा त पोइ हक़ बजाने पाइनि उहे माण्हू त उन्हनि इंडिविजुअल्स खे एक्सपोज़ कनि। ठीक नवाब साहब, ज़ाहिरी तौर ते जो हिन वक़्तु ॾिठो वञे अवां मुसलसल नेशनल असेंबली में रहो था, गुज़िरियल केतिरनि ई सालनि खां ॾहाकनि खां बल्कि सियासत में अवां मौजूदु आहियो।
हर भेरे इहो सवाल उथे थो ऐं हर जेका हुकूमत ठाहींदड़ जमात आहे उन जे ख़िलाफ़ अपोज़िशन इहो सवाल उथारींदी आहे त जेके आहिनि ही धांधली ज़रिए आया आहिनि। ताज़ो ई गिलगित बल्तिस्तान जो जेके चूंडूं हुयूं उहे बि असां ॾिठियूंसीं, उते बि सवाल उथिया या इमरान ख़ान खे सिलेक्टर्स चूंडियो आहे, इन तरह जूं शयूं असां मुसलसल ॿुधूं था। अगरि वाक़ई इन्हनि जो किरदारु आहे, सभु शयूं आहिनि, त पोइ अव्हां नथा सम्झो त जेके माज़ी में बि हुकूमतूं रहियूं आहिनि, जिन बि हुकूमतूं कयूं आहिनि, उहे बि कंहिं न कंहिं कंप्रोमाइज़ थ्रू ई हुकूमतुनि में आया आहिनि? चाहे जेकॾहिं पहिरीं हुकूमतूं बि कंहिं कंप्रोमाइज़ जे ज़रिए आया हूंदा या आयूं हूंदियूं त उहे हेड़ी नेकेड न हुई। मतिलबु थियो आहे ही उन्हनि खां वधीक आहे। जंहिं नमूने गिलगित बाल्टिस्तान में जेका जंहिं तरीक़े सां धांधली कई आहे, या हिते जेका पोइ इलेक्शन में जंहिं नमूने सां इलेक्शन में कई आहे, जंहिंजा असीं ख़ुदि विक्टिम रहिया आहियूं, पर पोइ हाणे किथे हुननि जी हली आहे, किथे हुननि जी न हली आहे। जिते 8 न 10 न 15,000 जो फ़र्क़ु हो, उते त वीचारनि खे डाहे छॾींदे। जिते 30 न 40 न 50,000 जो फ़र्क़ु हो, उन्हनि खे कुझु न करे सघिया। तंहिंजे करे पर हाणे ही हिकिड़ी शइ इंतिहा ते पहुची वई आहे, छो जो गिलास पाणी सां भरिजी चुको आहे, हर कंहिंजे अॻियां सभु का शइ अची चुकी आहे। ऐं इहा इस्टेब्लिशमेंट हमेशह पंजाब इस्टेब्लिशमेंट सां गॾु हूंदो हो। इहो पहिरियों भेरो आहे जो अवां इस्टेब्लिशमेंट खे ॾिसंदा त इस्टेब्लिशमेंट ऐं पंजाब जे विच में इख़्तिलाफ़ात थिया आहिनि। ऐं पंजाब हिकु तमामु वॾो सूबो आहे जेको असांजी 52% पॉपुलेशन आहे। ऐं उन में आउं सम्झां थो त इस्टेब्लिशमेंट जो वॾो हिसो जेको आहे सो बि पंजाब सां तालुक़ु रखे थो। त इन जो हाणे आउं सम्झां थो जंहिं नमूने एक्सपोज़ थियनि पिया त हिननि में को फ़र्क़ु ईंदो। ज़ाहिरी तौर ते जे ॾिठो वञे अवां जो तालुक़ु पाकिस्तान पीपल्स पार्टी सां आहे या इवन मुस्लिम लीग नून या जेके ॿियूं जमातूं रहियूं आहिनि, कंप्रोमाइज़िस जेके मुख़्तलिफ़ वक़्तनि में थिया, त जेके माज़ी जूं ग़लतियूं हुयूं उन्हनि मां छा हाणे सबक़ु सभिनी जमातुनि सिखी वरितो आहे, या अगरि कंहिंखे स्पेस मिलियो त उहो असांखे अचानक सां PDM खां अलॻि थींदे बि नज़र ईंदो? अवां जी इन ते छा राय आहे? मुंहिंजी पंहिंजी ज़ाती राय इहा आहे त हाणे सियासी जमायतनि काफ़ी कुझु ॾिसी चुका आहिनि। ऐं सियासी जमायतनि जंहिं नमूने सां इहो सॼो ॾिठो आहे त तव्हां हिकिड़ी शइ महसूसु कई हूंदी त इन सॼे शइ खे मदे नज़र रखंदे इहा ई शइ हुई जंहिंखे मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा फील कयो। ऐं जॾहिं हू लंडन में हुई त हुन चार्टर ऑफ डेमोक्रेसी साइन कयो नवाज़ शरीफ़ सां, जंहिंजे बेसिस ते हिकिड़े क़िस्म जी डेमोक्रेसी हलणु शुरू थी हुई, जेका हली पे ऐं ॾाढे सुठे ऐं सुहिणे नमूने सां हली पे। जेका अची 2018 में हिननि ब्रेक कई ऐं हिकिड़े हुन ॿिए नमूने सां रिगिंग करे हिननि इक़्तिदार ज़ोरी पुरे हुनखे ॾिनो। अॼु बि जेकॾहिं तव्हां हाउस में ॾिसंदा त हिननि जी मेजॉरिटी 4 या 5 वोटनि जी आहे, पर जेके हिननि जे पोयां आहिनि, जेके हिननि खे सठी ॾियो वेठा आहिनि, जेसिताईं उहे हिननि सां गॾु आहिनि त मां नथो सम्झां त हिननि खे कुझु थींदो। पर हाणे हिननि मंझि बि हे जेको हींअर हिननि प्राइम मिनिस्टर जो चयो आहे त भई सेनेट इलेक्शन में हाणे असीं बिल आणियूं था त बाय हैंड थियणु खपे बजाए इन जे बाय बैलेट। छा मतिलबु आहे? मतिलबु सिर्फ़ु इहो आहे त हाणे खेसि डपु आहे त संदसि जेके मेंबर आहिनि से टुटनि पिया उन्हनि खां, जेके संदसि मेंबर आहिनि उन ई तरीक़े सां टुटंदा जीअं असां ताज़ी इलेक्शन में ॾिठोसीं, जीअं 14 मेंबर टोड़िया विया। न न न न न न न न उन तरीक़े सां कोन टुटंदा। जेके जेके पोएं दफ़े टुटा आहिनि उन्हनि उहे माण्हू इन नमूने टुटा जो उहा हॉर्स ट्रेडिंग अथई। हिते हॉर्स ट्रेडिंग खां सवाइ हू बज़ाते ख़ुदि बेज़ार आहिनि। अवां जेकॾहिं हिननि खे ॾिसंदा या असां असेंबली में जेका गुफ़्तगू किन मेंबरनि जी थिए थी जंहिंजो PTI सां वास्तो आहे, नाला वठणु मुनासिबु कोन सम्झां, एॾा फ्रस्ट्रेटेड आहिनि। हाणे हू चवनि था हेतिरी महांगा हेतिरी कुझु थिए पियो, असांखे त पंहिंजे हल्कनि में वञी माण्हुनि खे मुंहुं ॾियणु मुश्किल थी वियो आहे। तंहिंजे करे हिननि जी पंहिंजी पार्टी में एतिरे हद ताईं रिवोल्ट आहे जो तव्हां इजलास जे अंदरि हिननि जे पार्टी जे मेंबर हिननि जे ख़िलाफ़ु ॻाल्हायो हूंदो, जेको बि मैटर ऑफ रिकॉर्ड आहे। छाजे करे पार्लियामेंट में ई हिननि जे ख़िलाफ़ु हिननि जी पार्टी जे मेंबरनि ॻाल्हायो जेके हिन जे टिकट ते इलेक्टेड हुआ।
त मन उन सूरत हाल में उन खे खां बचण जे लाइ हे इहो था कनि त भई बाए शो ऑफ हैंड थियणु खपे। अच्छा नवाज़ साहब, हिन भेरे असांखे थोड़ियूं शयूं तब्दील थींदे बि नज़र आयूं आहिनि। जॾहिं बि के इतिहाद ठहिया आहिनि या पाकिस्तान पीपल्स पार्टी जो जेको नैरेटिव रहियो आहे उहो इंतहाई सख़्तु रहियो आहे हमेशह। हिन भेरे असांखे मुस्लिम लीग नून थोड़ी अगरी नज़र अचे पई कंहिं हद ताईं। नवाज़ शरीफ़ साहब जनरलनि जा नाला खयां, जंहिं ते बिलावल भुट्टो ज़रदारी साहब चयो त मां इन ॻाल्हि सां इख़्तिलाफ़ कयां थो त जलसनि में अहिड़े तरीक़े सां नाला न वठणु घुरिजनि। त इन सां हिकु तासुर बि ठहे पियो त शायदि हाणे पाकिस्तान पीपल्स पार्टी या उहा न आहे रही या पाकिस्तान पीपल्स पार्टी को स्पेस ॻोल्हण जे चक्कर में आहे। इहा वधीक ख़बर तव्हांखे इंशाअल्लाह ताला 3 नवंबर ते पइजी वेंदी, जेको असांजे योम तासीर जो ॾींहुं आहे, जे ॾींहुं खे असीं मुल्तान में मल्हायूं पिया। त पर शायदि पाकिस्तान पीपल्स पार्टी हिकु उहा जमात आहे जेका जंहिंमें हिकिड़ी कंटिन्यूटी आहे ऐं उहा हिकिड़ी जमहूरियत में बिलीव थी रखे। उहो को बि अहिड़ो एक्शन या को बि अहिड़ो शइ करणु नथी चाहे जंहिंसां हू ॾिसे जमहूरियत में को हू पवे। बाक़ी हू जेका आहे जेकॾहिं अग्रेसिव थिए थी PMLN त हुननि जा पंहिंजा असबाब हूंदा, छाकाणि त विक्टिमाइज़ेशन हुननि जी बि ओतिरी पई थिए जेतिरी पाकिस्तान पीपल्स पार्टी जी पई थिए। जेकॾहिं तव्हां ॾिसंदा त नैब ऐं न्याज़ी गठजोड़ जेका विक्टिमाइज़ेशन हुन पासे कई आहे असां साॻी पीपल्स पार्टी सां कई आहे। तंहिंजे करे नरम लाइन वठण जो सुवाल कोन्हे, पर इहा सिर्फ़ु हर कंहिं पार्टी जी पंहिंजी पॉलिसी आहे, पंहिंजी लाइन आहे। ऐं जेका असां वटि सेंट्रल एग्जीक्यूटिव कमेटी जी मीटिंग थींदियूं आहिनि उन में तय कयो वेंदो आहे त केतिरे हद ताईं अॻिते वेंदो ऐं वञिबो ऐं केतिरे हद ताईं इनखे वञी हू पहुचाइबो। तंहिंजे करे पर स्लोली ग्रेजुअली तव्हां टेम्पो बिल्टअप कंदा आहियो। हींअर तव्हां सां टेम्पो बिल्टअप करणु शुरू कयो आहे। इंशाअल्लाह ताला जनवरी ताईं ॾिसो छा थो थिए। वॾी महिरबानी जी नवाब साहब प्रोग्राम में वक़्तु ॾियण जे लाइ। ज़ाहिरी तौर ते हिन वक़्तु अपोज़िशन जूं जमातूं PDM जे प्लेटफॉर्म तां जलसनि जो सिलसिलो उअं ई जारी रखण जो फ़ैसिलो कयो आहे। पाकिस्तान पीपल्स पार्टी जो मुल्तान में जलसो रथियलु आहे, जंहिं हवाले सां हुकूमत पारां वाज़े तौर ते ॿुधायो वियो आहे त हाणे जलसा करणु न ॾिना वेंदा ऐं जलसा कया विया त उन्हनि ख़िलाफ़ क़ानूनी कार्रवाई कई वेंदी, छो त कोरोना वायरस जी ॿी लहर ख़तरनाक साबित थी सघे थी। उनखे अलावा अॼु अहम फ़ैसिला थिया आहिनि ऐं तालीमी इदारनि खे वधीक बंदि करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। इन ते पाण प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। वक़्तु हिकु ब्रेक जो, असां सां गॾु रहिजो। प्रोग्राम में हिकु भेरो ॿीहर भलीकार। प्रोग्राम जे इन हिसे में पाण ज़िक्र कंदासीं अहम फ़ैसिला तालीमी इदारनि जे हवाले सां थिया आहिनि। गुज़िरियल कुझु ॾींहंनि खां हिकु भेरो ॿीहर कोरोना वायरस जी ॿी लहर खां पोइ NCOC जे इजलास खां पोइ अॼु नेशनल कोऑर्डिनेशन कमेटी जो इजलास थियो, जंहिंमें चइनी सूबनि जे तालीम बाबति वज़ीरनि पारां शिरकत कई वई ऐं उहा सदारत वफ़ाक़ी वज़ीर शफ़क़त महमूद पारां कई वई। उनमें इहो फ़ैसिलो कयो वियो आहे त स्कूलनि खे हिकु भेरो ॿीहर बंदि कयो वेंदो ऐं मुकमल तरह सां जेके तालीमी इदारा हूंदा उन्हनि खे बंदि करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। 26 नवंबर खां 10 जनवरी ताईं तालीमी इदारा बंदि करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। मजमूई तौर ते हिन साल COVID-19 जी सूरत हाल खां पोइ पहिरियां ई केतिरो ई नुक़सानु थी चुकियो आहे। ॿिए पासे जेके हुकूमती पॉलिसियूं आहिनि उन्हनि ते केतिरा ई सवाल उथनि पिया। हिकु पासे ऑनलाइन क्लासिस जी ॻाल्हि हले पई, जिते फाटा बलोचिस्तान समेत सिंध जे केतिरनि ई इलाइक़नि जा माण्हू जेके शागिर्द आहिनि उन्हनि वटि इंटरनेट जूं फैसिलिटीज़ नथियूं हुजनि, नेटवर्क प्रॉपर नथा हुजनि, जंहिंजे करे उन्हनि खे मुश्किलातूं पेश अचनि थियूं। ॿिए पासे जेके मुख़्तलिफ़ एंट्री टेस्टियूं थियनि थियूं मुख़्तलिफ़ तालीमी इदारनि में या रिक्वायरमेंट टेस्टियूं थियनि थियूं त उनखे जारी रखण जो बि फ़ैसिलो कयो वियो आहे हिन सॼी सूरत हाल दौरान। इन पासे खां बि पाण प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। उन सां गॾोगॾु जेका गुज़िरियल कुझु ॾींहंनि खां हिकु ॿियो अहम मामिलो हले पियो, सिंगल नेशनल करिकुलम जे हवाले सां जेको क़ौमी निसाब आहे उहो हिकु ई लागू करण जे हवाले सां वज़ीर आज़म इमरान ख़ान बार बार चई चुको आहे। हालांकि सिंध हुकूमत बि उन ते हिन वक़्त ताईं सईद गनी साहब पारां शुरूआती तौर ते चयो वियो त सिंध हुकूमत इन ते ॻाल्हि ते राज़ी न आहे, पर हिन वक़्त ताईं उन बाबति का वाज़े पॉलिसी नाहे अची सघी सिंगल नेशनल करिकुलम जे हवाले सां। त अगरि उहो अचे थो त उन सां केतिरो फ़ाइदो या नुक़सानु थींदो ऐं उनखां अलावा पाण पॉलिटिकल सिचुएशन ते बि ॻाल्हाईंदासीं। असांखे हिन वक़्तु वीडियो लिंक ज़रिए जॉइन कयो आहे आसिम सजाद अख़्तर साहब, असां सां गॾु मौजूदु आहिनि। पाण तालीमी माहिर आहिनि, प्रोफेसर आहिनि ऐं पॉलिटिकल एनालिस्ट बि आहिनि, मुख़्तलिफ़ अख़बारनि में कालम बि लिखंदा रहनि था। अस्सलाम वालेकुम आसिम साहब। जी वालेकुम सलाम।
आसिम साहब, सबसे पहले तो बताइएगा, ज़ाहिर है कोरोना वायरस की जो दूसरी लहर है उसकी हम शुरुआत पाकिस्तान में देख रहे हैं और गुज़िश्ता कुछ दिनों से फिर से हमें केसेस में बतदरीज इजाफा होता हुआ नजर आ रहा है। आप कैसे देख रहे हैं आज जो ये फैसला हुआ है नेशनल कोऑर्डिनेशन कमेटी की तरफ से कि मजीद तालीमी इदारों को बंद किया जाएगा? देखें, साफ जाहिर है, अगर जो पिछले अब कई महीनों से, बल्कि अब साल तकरीबन पूरा ही होने वाला है कि पूरी दुनिया इस बीमारी की, इस वबा की इस लपेट में है, तो इसका तो खैर एक अलग सवाल है कि हमारे किस हद तक काबू में है जब बीमारी फैलती है, और उसके यानी कि उसको किसी हद तक, जिस हद तक मुमकिन है रोकने के लिए क्या क्या किया जा सकता है। और ये पूरी दुनिया में लॉकडाउन का सिलसिला चला आ रहा है। मैं ये सिर्फ कहूँगा, मतलब जो अभी अदाद शुमार है ज़ाहिर है बता रहे हैं कि हमें कुछ तो करना ही है, लेकिन जो एक चीज़ ज़रूर मुझे लगता है कि हर सोचने समझने वाला इंसान, ख़ास तौर पे तालीम के शोबे से जो मुंसलिक है, कि ये बिल्कुल जो ऐसे अचानक फैसले होते हैं, यानी कि आज से चंद दिन पहले ये बात हो रही थी कि कोई तालीमी इदारे बंद नहीं होंगे, और आज हालांकि किसी हद तक इनफॉर्मली इसकी तवक्को भी थी कि जिस तरह के केसेस बढ़ रहे हैं तो शायद इनको कुछ इस तरह का फैसला करना भी पड़े, लेकिन ये जो अचानक मतलब है अपने फैसलों में रद्द-ओ-बदल लिया, यानी कि चंद दिन पहले ये कह कर के नहीं कोई ऐसा फैसला होने नहीं जा रहा, फिर अचानक कर देना, इससे फिर मतलब एक सवाल पैदा होते हैं या गैर यकीनी सी सूरत हाल बन जाती है। और जिस तरह आपने अभी शुरू में तारुफ में कहा कि मतलब जिस तरह के मसाइल रहे हैं तालिब इल्मों के, ख़ास तौर पे दूर दराज इलाकों के, पेरिफेरीज के, जीबी के, फाटा के, इवन आई एम श्योर सिंध के कई खित्तों के, कि जहाँ पे मतलब इंटरनेट की सहूलत है नहीं। अब आज फैसला ये हुआ कि हम बरकरार खुला तो रखेंगे इदारों को, अगले 2 हफ्ते से पहले की छुट्टियां नहीं होती हैं, और ऑनलाइन रखेंगे, तो ज़ाहिर है फिर वही सारे जो मसाइल थे तालिब इल्मों के लिए जो मतलब पहले लॉकडाउन के दौरान हुए थे, वो फिर उभरेंगे, फिर सवाल होंगे, फिर इसमें मतलब एक कशीदगी और बेचैनी होगी। तो अगर ज़्यादा यानी कि इसको खुला डुला और खुल कर ये बहसें और ये मसाइल और ये फैसले किए जाएं तो ज़्यादा बेहतर होगा। यकीनन कुछ ना कुछ तो करना ही होगा, लेकिन जो तरीकाकार है करने का और जिस अंदाज में अचानक चीज़ें ऐलान होती है, उससे मुझे लगता है कि ज़्यादा मसाइल पैदा होते हैं। अच्छा आसिम साहब, ये बताइएगा, ज़ाहिरी तौर पर देखा जाए जैसे मैंने जिक्र किया, आपने भी वो बात दोहराई, पाकिस्तान में बहुत से स्टूडेंट्स हैं जिनके मसाइल होते हैं। आज भी सोशल मीडिया पर ही देखा जाए तो सवालात स्टूडेंट्स उठा रहे थे, जो मुख्तलिफ टेस्ट होते हैं यूनिवर्सिटियों में एडमिशन के हवाले से, वो एक सिलसिला जारी रहेगा, या फिर रिक्वायरमेंट के हवाले से मुख्तलिफ डिपार्टमेंट्स में वो भी एक सिलसिला जारी रहेगा। तो क्या इसका असर उन चीज़ों पर नहीं पड़ रहा है, या फिर आप समझते हैं कि ये जो फैसले हैं ये हुकूमत सही कर रही है फिलहाल? नहीं, असर तो देखें साफ जाहिर है पड़ रहा है, और असर तो हम कई महीनों से देख रहे हैं कि जो स्टूडेंट्स चीखों पुकार कर रहे थे कि जिन खित्तों में इंटरनेट की सहूलत नहीं है और वो ऑनलाइन क्लासेस नहीं ले पा रहे थे, तो ये मतलब संजीदा मसाइल थे। और ख़ास तौर पे ऐसे इलाकों का जो पहले से हम देखते हैं कि तारीखी तौर पर जो हम जिनको तरक्की पजीर कहते हैं, जहाँ पे सहूलियात पहले कम है, तालीम की शरह कम है, या जो यानी कि उन इलाकों को छोड़कर पंजाब में आते हैं या कराची जैसे बड़े शहरों में आते हैं, लाहौर इस्लामाबाद में आते हैं तालीम हासिल करने के लिए, और फिर वो लॉकडाउन की सूरत में उनको घरों को वापस जाना पड़ा। वहाँ पे वो नहीं अपनी यानी कि तालीम को या ऑनलाइन क्लासेस के, आई एम श्योर बावजूद इसके कि उनकी ख्वाहिश थी, लेकिन वो सहूलत नहीं थी। तो ये तो नहीं हम कह सकते कि ये मतलब इस तरह के मसाइल नहीं होते। गुजरे हुए इस पिछले चंद महीनों में हमने ये पहले भी हम इन चीज़ों से गुजरे हैं और अब फिर से होगा। गो के ये शायद चलें 2 हफ्तों की बात है, लेकिन कहने का मकसद ये है, अगर अगर फर्ज करें हम इस एक तरह से जो बड़ा सवालिया निशान है हुकूमत के फैसलों पर, अगर इससे निकलना चाह रहे हैं, अगर इसको कोई मुस्बत हल निकालना चाह रहे हैं, तो हमें उन आवाज़ों को यानी कि हमें तस्लीम करना पड़ेगा कि वो जो बलोच हैं या वो जो सिंधी नौजवान हैं, जहाँ से भी हैं, जीबी के नौजवान हैं, फाटा के एक्स फाटा के ज़िलों के नौजवान हैं,
وہ کوئی خواہ مخواہ یہ باتیں نہیں کر رہے. اور یہ تو صرف انٹرنیٹ کی سہولت کی بات ہے، باقی اور بہت سارے مسائل ہیں. دوسری طرف پچھلے دنوں میں یہ بھی آئی بات کہ کئی اسٹوڈنٹس تو یہ کہہ رہے ہیں کہ ہمیں آن لائن کلاسز دی جا رہی ہیں لیکن ایگزامز لینے کے لیے ہمیں ادارے کے اندر بلایا جا رہا ہے، جو کہ ہم غیر محفوظ ہیں، وہاں پہ وبا کا شکار ہونے کا ہمیں خدشہ ہے. تو مسائل تو بہت ہیں. اور حسب معمول پاکستان میں تعلیمی اداروں کے اندر اور مجموعی طور پہ ہمارے حکمرانی کے نظام کے اندر، چونکہ ہم جمہوری انداز میں دیکھیں، یہ پیچیدہ مسائل ہیں. یہ بھی کوئی نہیں کہہ رہا کہ حکومت کے پاس کوئی جادو کی چھڑی ہے کہ آسانی سے یہ مسئلے حل کر دیں گے، لیکن میں نے جیسے شروع میں کہا تھا، سوال یہ ہے کہ جمہوری انداز میں فیصلے لیے جاتے ہیں یا کم از کم مطلب کھل کر عوام کے سامنے، طالب علموں کے سامنے جو تقاضے ہیں، جو مسائل ہیں، جو مطلب کنسیڈریشنز ہیں، وہ رکھی جائیں. تو پھر بھی جب مشکل فیصلہ لینا ہوتا ہے تو شاید کوئی پھر مطلب آپ کے ساتھ کوئی مطلب سہمت ہو سکتا ہے کہ چلو یہ فیصلہ ہمیں سمجھ آ رہا ہے. جب وہ جیسے میں نے کہا نا، جلد بازی میں یا اچانک اس طرح کے فیصلے اعلان کیے جاتے ہیں، اس لیے تو پھر جو پہلے سے موجود مسائل ہیں ان پر مزید ایک سوالیہ نشان اٹھتا ہے کہ جو فیصلے کون کر رہا ہے، کیوں کر رہا ہے اور کس مطلب منطق کے تحت کر رہا ہے. اچھا عاصم صاحب، اگر دیکھا جائے ظاہری طور پر جو 10 سال پہلے یہاں پر سندھ میں جو مسائل تھے تعلیم کے حوالے سے، وہ ابھی تک ہمیں اسی طرح سے نظر آ رہے ہیں. 10 سال پہلے کی جو رپورٹ ہے اگر آج ہم دیکھیں گے تو وہ ہمیں اسی طرح سے نظر آئے گی. پھر اتنا بڑا گیپ آ گیا، تقریباً 1 سال ہونے کو ہے. ظاہر اب یہ صورتحال آگے بڑھے گی اور ایسے ہی ہم دیکھیں گے کہ فیصلے ہوتے رہیں گے. اچانک سے پورا جو 1 سال ہے تعلیمی سال، وہ شاگردوں کے حوالے سے وہ یہ مشکل رہا ہے اور اس میں گیپ آیا ہے. تو اس کو اب پر کرنے کے لیے کون سی پالیسیز کی ہمیں ضرورت ہوگی اور کتنا بڑا نقصان ہو چکا ہے؟ ظاہر ایک پینڈیمک کی صورتحال تو ہے پوری دنیا میں. دیکھیں، جہاں تک 1 سال ضائع ہونے کا یا 1 سال اس پورے کشمکش میں ہم گزار چکے ہیں، یہ تو جیسے میں نے کہا، دیکھیں کئی چیزیں تو ہمیں کبھی کبھار اس پہ بھی اس پر ہمیں یعنی کہ ساتھ میں موازنہ کرنا چاہیے کہ پوری دنیا کا یہ مسئلہ ہے. ہمارا جہاں تک مخصوص ہے یا خاص طور پہ ہمارے سب سے ترقی پذیر پریفری کے علاقوں کے جو مسائل ہیں، یہ صرف اس وبا کے اندر اس کا اظہار ہو رہا ہے، اس کی ایک طرح سے علامت ہے ان دیرینہ مسائل کا جو کہ ہمارے جیسے لوگ تو یعنی کہ سالوں سے، دہائیوں سے کہتے آ رہے ہیں کہ جو آپ کے سب سے مظلوم علاقے ہیں، جہاں پر پہلے بھی تعلیم کی شرح کم ہے، جہاں پہ نوجوان انٹیگریشن چاہتے ہیں لیکن ان کو پھر بھی یعنی کہ ایکسکلوڈ کیا جاتا ہے، اور وہ جب چیخ و پکار کرتے ہیں، اپنا حق مانگتے ہیں، تو اوپر سے ان کے اوپر الزام لگایا جاتا ہے کہ یہ تو پتہ شر پسند ہے. تو یہ وبا نے صرف ان دیرینہ مسائل کو اور ان جیسے یعنی کہ جو ہمارے سیاسی معاشی ڈھانچے کی جو ناہمواریاں ہیں، ان کو صرف ایک زیادہ مطلب ایک کھل کر یعنی کہ سامنے لانے کا اس کا ایک رول ہو سکتا ہے. یہ مسائل آج سے نہیں ہے، کووڈ کی وجہ سے نہیں ہے. تو اگر آپ جو کہہ رہے ہیں کہ چند ماہ یا سال پورا اس میں سے ضائع ہو چکا ہے، تو یہ تو آج ضائع ہوا ہے نا. پہلے بھی مثلا آپ 2010 میں چلے جائیں، جب سندھ میں فلڈز آئے تھے، سیلاب آیا تھا، ہر تھوڑے عرصے کے بعد آپ یعنی کہ ان علاقوں میں چلے جائیں، افغان چلے جائیں جہاں پہ چند سال پہلے زلزلہ آیا تھا. تو اس طرح کے مسائل گائے بگائے اور اس طرح کے واقعات گائے بگائے ہوتے رہتے ہیں. ڈھانچہ ویسے کا ویسا ہے. آپ جو پوچھ رہے ہیں کہ کیا ہو سکتا ہے، دیکھیں ہو تو وبا کو تو ہم جادو کی چھڑی سے غائب تو نہیں کر سکتے، لیکن یہ جو دیرینہ جو میں نے کہا اسٹرکچرل مسائل ہیں کہ جو مطلب ریموٹ علاقے، پریفری کے علاقوں میں تعلیم کی کمی ہے، تعلیمی ادارے نہیں ہیں، انٹرنیٹ نہیں ہے، یہ وہ اسٹرکچرل اور انفراسٹرکچرل مسئلے ہیں کہ جہاں پہ اگر ریاست اور ریاستی ادارے اپنی کمٹمنٹ شو نہیں کرتے تو یہ ایک چیز ہمیں مطلب مان لینا چاہیے کہ آج پاکستان میں نوجوان جو آبادی ہے، جس تعداد میں آپ دیکھیں، تو آپ تعلیمی اداروں کے اندر نوجوانوں کی بات کر رہے ہیں. آج سے چند دن پہلے یونیسیف کی رپورٹ آئی کہ پاکستان میں تقریباً 23 ملین بچے، یعنی کہ 2,30,00,000 بچے اسکول سے باہر ہیں، پرائمری اسکول. ٹھیک ہے نا جی. تو یہ ایک مطلب ایک دن یا ایک مہینے یا ایک سال کا سوال نہیں ہے، یہ ایک دیرینہ مسئلہ ہے، اور یہ پاکستان کی ریاست اور ریاستی اداروں کو طے کرنا ہوگا اور حکومت وقت کو بھی طے کرنا ہوگا
جو کہ اپنے آپ کو ایک نئی حکومت اور نیا پاکستان کا نعرہ لگا کر آئی ہے، کہ واقعی ان دیرینہ مسائل پہ دیکھیں آج وہ کوئی فیصلہ کریں گے تو شاید آج سے چند سال بعد اس کا اثر نظر آئے گا، لیکن آج صرف نعرے سے اگر کام لیں گے یا ہم مجموعی طور پہ تعلیم صحت جیسے شعبوں میں خرچہ بھی نہیں بڑھائیں گے اور توجہ بھی نہیں بڑھائیں گے تو یہ آج وبا کی وجہ سے یہ مسئلہ ایک سال ضائع ہوا ہے، کل کسی اور چیز کی وجہ سے پھر مزید ہمارے طالب علموں کا اور نوجوانوں کا وقت ضائع ہوگا، اور پھر اس سے بے چینی اور کشیدگی یہ صرف جیسے جیسے وقت بڑھے گا میرا خیال ہے کہ ایک کشیدگی بے چینی اور ایک طرح سے اس کے اندر سے سماج کے اندر جو ایک آپ کہہ سکتے ہیں کہ مجموعی طور پر عدم استحکام بڑھے گا۔ اچھا عاصم صاحب، تھوڑا سا آخر میں یہ بھی بتائیے گا، گزشتہ کچھ عرصے سے حکومت ظاہر تعلیمی پالیسیوں کے حوالے سے اگر بات ہوتی ہے تو سنگل نیشنل کریکولم کی بار بار بات ہو رہی ہے، یہاں پر آپ سندھ میں دیکھا جائے تو ہماری سندھی کے حوالے سے فوکس رہتا ہے، ہمیشہ سے لوگوں نے کہا ہے کہ اس کو لازمی طور پر پڑھایا جائے اور اس پر حکومتوں کو بھی بار بار اس بات کے اوپر زور دلوایا جاتا ہے۔ اب اس چیز کے اوپر کمپرومائز اس وقت تک تو تقریباً سارے صوبے کر چکے ہیں سنگل نیشنل کریکولم کے حوالے سے، کیونکہ سعید غنی صاحب کا کوئی اس حوالے سے کوئی واضح موقف اس وقت تک نہیں آیا۔ یہ اصل میں ہے کیا، اور اسے لاگو کر کے کیا حاصلات ہوں گے جو حاصل کرنا چاہ رہی ہے حکومت یا پھر ریاست؟ یہ تو آپ نے ایک ایسا سوال کیا، جب یہ اعلان ہوا تھا سنگل نیشنل کریکولم یا جس کے بارے میں گفتگو ہوئی تھی تو میں تو کوئی اس کو 1-2 منٹ میں تو خلاصہ تو نہیں کر سکتا، لیکن میں یہ ضرور کہوں گا کہ دیکھیں یہ طے کرنا یا یہ ایک اصول کو کے گرد ایک تعلیم کا نصاب بنانا کہ یعنی مثال کے طور پہ طبقات میں یا اور حوالوں سے تفریق نہیں ہونی چاہیے، سب کو برابر تعلیم ملنی چاہیے، ایک طرح کی تعلیم ملنی چاہیے، یہ ایک لحاظ سے تو اچھی بات ہے، ہمیں اس میں کوئی اصولاً اختلاف نہیں ہو سکتا کہ غریب اور امیر کو ملتی جلتی تعلیم ملے، یعنی کہ سرکاری اسکول میں اور مدرسے میں بھی کوئی اتنا زیادہ فرق نہیں ہونا چاہیے، نجی اسکولوں میں جو اشرافیہ کے اسکول ہیں اور سرکاری یا مدرسے کے اسکولوں میں اتنا فرق نہیں ہونا، یہ تو ایک جگہ تو ٹھیک بات ہے، لیکن پاکستان کے تناظر میں ایک ایسا ملک جس کے اندر ایک طرف تو ہم کہتے ہیں کہ خود مختاری اور صوبائی خود مختاری 18ویں ترمیم کے بعد، اور یہ تعلیم اس میں ایک بہت بڑا اہم پہلو ہے، کیونکہ تعلیم کی جہاں تک بات آتی ہے تو یہ یعنی کہ دنیا بھر میں اعداد و شمار اور سائنسی تحقیق بتاتی ہے کہ جب آپ چھوٹی عمر میں خاص طور پہ پرائمری کی تعلیم جب مادری زبان میں دیتے ہیں تو بچہ کچھ زیادہ ہی بہت زیادہ اس میں فرق پڑتا بھی ہے، اس کی صلاحیتیں بھی ابھرتی ہیں، اس کو مجموعی طور پر ہر حوالے سے اس کا تنقیدی ذہن بھی یعنی کہ ذہن سازی بھی بہتر انداز میں ہوتی ہے۔ تو پھر جی جو شکوک و پاکستان کے جیسے ملک میں یہ سب کو یکساں تعلیم دینے کے اس طبقاتی یا باقی تفریق کو ختم کرنے کے حوالے سے اصول اس لیے سوالیہ نشان بنتا ہے کیونکہ ہمارے ملک میں ایسی تاریخ ہے، آپ 48 سے شروع کریں گے جب ایسٹ پاکستان کے عوام نے نوجوانوں نے اپنی زبان بولنے کو کہا تو جو ان کے ساتھ سلوک ہوا اس سے انکار کیا گیا، اس لیے سنگل نیشنل کریکولم کے حوالے سے جو شکوک و شبہات ہیں کہ یہ ایک طرف تو اگر یکساں تعلیم دینے کی بات ہے تو اس پہ کوئی اختلاف نہیں ہوگا، لیکن اس ملک کی تاریخ میں اور اس کے اندر ابھرنے والی سیاسی تحریکیں اور مزاحمت کی ایک بہت بڑی وجہ بھی یہی ہے کہ آپ جب یکساں تعلیم یا سب کو برابر کرنے کے نام پر جب اس فرق کو ان دا سینس آف ڈائیورسٹی کو قومی اور زبان کے حوالے سے اور حوالوں سے اس کو اگر فرض کریں کوئی سپریس کرنے کی بات ہو یا اختلاف رائے کو ختم کرنے کی بات ہو، یا اس ملک میں جو آپ تو سندھ میں اس چیز سے واقف ہیں جن کو ہم مذہبی اقلیتیں کہتے ہیں، جو مجھے تو بات جملہ تو پسند نہیں ہے، جو مختلف مذاہب کے لوگ ہیں ان کے درمیان رواداری کی بجائے ہم ایک طرح کا ایک اخلاقی یا مذہبی نیریٹو دینے کی بات اگر کریں تو یہ ایک سوال ہے، یہ ایک مسئلہ ہے، اس ملک کی تاریخ یہ ثابت کرتی ہے کہ جہاں ہم یکساں تعلیم اور طبقاتی نظام تعلیم کو اگر ہم ختم کرنے یا کم از کم اس کے اندر کوئی کمی لانے کی بات کر رہے ہیں تو ہم پھر قومی اور زبان کے لحاظ سے کلچر کے لحاظ سے اس فرق کو ہم
ختم نہیں کرنا چاہتے. میرا جیسا بندہ تو نہیں ختم کرنا چاہے گا, ہم اس کو سیلیبریٹ کرنا چاہتے ہیں. ہم اس کی ڈائیورسٹی, اس ملک کے, اس کے قوموں کی, اس کی زبانوں کی سیلیبریٹ کرنا چاہتے ہیں. تو سنگل نیشنل کرکولم کی جہاں تک بات ہے یا بحث ہے یا گفتگو ہے یا کنٹروورسی ہے, وہ اسی حوالے سے ہے کہ کہیں ایسا نہ ہو کہ ہم غریب اور امیر اور مدرسے اور سرکاری اور نجی اسکول کے اندر فرق ختم کرنے کے نام پہ ہم وہی پرانے تجربے نہ دہرا رہے ہوں جو کہ ہم 1948 میں اس ملک کے بہت سارے بڑی بڑی تباہیوں کا باعث دیکھتے آ رہے ہیں. بہت شکریہ آپ کا عاصم سجاد اختر صاحب پروگرام میں وقت دینے کے لیے. مجموعی طور تے حکومت پارا جو فیصلو کयो वियो आहे تعلیمی ادارن کے بیروبیر بند کرن کے حوالے سے ڈٹھو ونے تو ہن وقت تائیں ملک میں تعلیم کے حوالے سے کترائی سوال اٹھن پیا, خاص کرے जेके बुनियादी सहूलियतूं आहिनि उहे हुकूमतूं ॾियण में नाकाम रहनि थियूं. ऐं जॾहिं ही फ़ैसिला थियनि था ऑनलाइन क्लासिस जे हवाले सां त शागिर्दनि खे केतिरियूं ई ॾुखियाईनि खे पिणु मुंहुं ॾियणो पवे. तो इन प्रोग्राम जो वक़्तु मुंहिंजी ॾियण ते पोइ त पंहिंजे मेज़बान मिराज भी ॾींदा इजाज़त. अलाह ने